तीसरा दिन अमावस्या रहे और दिन के रात के बाद पता ना चलल की लाश कहाँ गई, जबकि इनार पूरा तरह से सूखल रहे। बहुत पहले के बात हा लोग उनका के भुला गईल रहे। कुछ दिन बाद ऐसन खबर सुने के मिलल की ओतने कुआ से आवाज आ रहल बा। कबो यह बात सुनाई देत रहे कि पानी खातिर तोनी लोग के यातना देव, त कबो रात में मंत्र के आवाज आवत रहे। लोग ही रात समझत रहे कि जबले ओकर देहना जरा जाई तबले ओकर आत्मा भटकत रही। कुछ दिन बाद गांव के इनार के पानी अचानक सूख गई, तब वो लोग चिंतित हो गए। कुछ दिन बाद का देखत बाड़ू कि हम मारल इनार में पानी भर गईल बा। ये अचरज देख के कुछ लोग कहले के जाने कि इस सब उहे कईले बाड़े। कुछ लोग कहत रहले कि बहुत दिन हो गई, अब यहाँ कहाँ रखल बा। आ कहलस की चली एकरा से निकाल के पानी पी। सवेरे जब कुछ लोग कहल की चलत चलत पानी खींचत बानी। जब वो लोग इनार के लगे पहुँचले त लोग इ देख के अचरज में पड़ गईले कि इनार में पानी नहीं खे। पानी कहाँ गए? तब ओकरा से एगो अजीब आवाज निकलल। हम कहले रहनी कि पानी खातिर हम तोहरा के दुख दे, तू लोग हमरा के पानी ना देहनी। अब हम तोहनी सब के खाली पानी के ना बल्कि खाना खातिर भी सजा देब। यहाँ अब कबो बरखा ना हुई। अब गांव के लोग परेशान हो गईले, वहाँ पानी खत्म हो गई। पानी दूसरा गांव से ले आवे के पड़ल। बरखा के कमी के चलते उपवा भी सूखे लागल। तब वो गांव के मुखिया भी पानी भरे के मन बना के कहलस कि तू जवन कैले बाड़ू ओकरा खातिर हमनी के काहे कष्ट उठावे के चाही। अब एकरा के भोग ली। कबो इनार में पानी आवत रहे, कबो ना। जब गांव के लोग प्यास से परेशान हो गए त कुछ लोग उनका से पानी निकालल। आ जैसे ही वो पानी पियले त ओकर देह पूरा तरह से सड़ गए। केहू के चरम बीमारी हो गई, केहू के हाथ गोड़ पिघले लागल। ई भयानक नजारा देख के दोसर लोग ओकरा के छूबो ना कई। अब गांव के लोग के हालत खराब हो गई बा। सब लोग भगवान के याद करे लगले। भगवान, कवना जन्म के पाप खातिर तू ई सब सजा देत बाड़ू? चारों ओर हंगामा हो गई। ओ दिन से गांव शोक से ढकल बा। अगिला दिने सबेरे देखनी की ओ गांव से एगो बाबा आवत रहले। सफेद कपड़ा, माथे पर तिलक, हाथ में कमंडल, एक हाथ में माला बा। बस राम के नाम लेत आवत रहे। ओ बाबा के आवत देख गांव के सब लोग उनका गोड़ पर गिर के कहे लगले, बाबा हमनी के यह परेशानी से बचाएं। बाबा के बा। ओ बाबा के आवत देख गांव के सब लोग उनका गोड़ पर गिर के कहे लगले, बाबा हमनी के यह परेशानी से बचाएं। बाबा कहले, का बात बा? आप सब गांव के लोग इतना चिंतित काहे बा? तब मुखिया साहेब बाबा के पूरा बात बतवले। तब बाबा कहलन कि यह काम में हम रौरा के जरूर मदद करब। आ कहलन कि काल्हू अपना चेला विराट के ले आइब, काहे कि यह काम खातिर हमरा भगवान पर सद्भावना आ विश्वास राखे वाला आदमी के जरूरत बा। आओ बुद्धि में भी परफेक्ट बाड़े। रउआ लोग धैर्य राखी, हम जरूर वापस आ जाई। यह कहत बाबा वहाँ से निकल गईले। सूरज उगला से पहले दूसरा दिन वो अपना चेला विराट के संगे वो गांव पहुँचले। सब लोग बाबा के प्रणाम कइल। बाबा कहले कि कुछ लोग जाके पूजा के सामान ले आ, हम एहिजा हवन करब। आ अपना चेला से कहनी कि तू ए कुआ के भीतर जाके ओ चुड़ैल के खत्म कर दे। आ विराट,
हम कुछ बात बतावत बानी जवना के ध्यान राखे के चाही कि एह कुआं में उतरे से पहले भगवान के सच्चा मन से याद करे के पड़ी आ बिना मुंह में पानी के नीचे हाथ बढ़ावे के पड़ी आ एह कुआं यानी पाटल के गहराई तक पहुँचे के पड़ी। ध्यान रहे कि काम सूरज डूबे से पहले पूरा करे के पड़ेला, काहे कि दिन डूबते बुरा आत्मा के ताकत बढ़ जाला। ध्यान रहे कि सबसे पहले चुड़ैल के बाल कटवावे के पड़ेला ताकि वो कमजोर हो जाए। जब वो एकदम कमजोर हो जाला तब भगवान के नाम पर एक खंजर से मार दी जवन हम तोहरा के देत बानी आ ओकर देह जरा दी। आ हम एहिजा यज्ञ करके राउर मदद करब। उनकर चेला समझ गईले, लेकिन कुछ गांव के लोग पूछ ले, बाबा ही इनार के पानी में कैसे जरा देव ओकर लाश। तब बाबा बतवले कि उहो अपना परिवार के लोग निहन पाटल लोक में रहतारी, वहाँ भी आत्मा आ भूत के घर बा। तबे गांव के लोग समझ गए। बाबा अपना चेला से कहले कि अब देर मत कर, तू जल्दी जा। तब उनकर चेला भगवान के नाम लेके ओ कुआं में कूद गए। आ एहिजा बाबा मंत्र से यज्ञ करे लगले। विराट जब ओहिजा पहुँचेला त जवन देखत बा उ एगो विशाल खंडहर बा आ कहीं से मंत्र के आवाज आवत बा। त उ का जाके देखत बा बलि में एगो बिखल बाल वाली मेहरारू के चढ़ावल जा रहल बा। जैसे ही वो उनका लगे पहुँचल त उनका पता चलल आ उ पीछे मुड़ के देख ली आ कहली, तू के हवा आ काहे एहिजा आयल बाड़ू? कहलन कि हम विराट हई आ गांव के लोग का तरफ से हम तोहरा के मारे आयल बानी। तू मर जैबू, हम सादा आदमी हई, गांव के लोग तोहरा के भेजले बा आ तू मरे आयल बाड़ू। वापस जाके आपन जान बचा ली ना त हमरा से उ कहले ना तका हमरा के मार दिही। उ कहली कि बुद्धिमान हो जा। कहलन कि अगर तू आपन जान बचावे के बाद त ई गाँव आ ई कुआ छोड़ के चल जा ना त हमरा तोहरा के मारे के पड़ी। ई कहत जैसे ही उ ओकरा के मारे खातिर ओकरा पर हमला कैलसी, एके बेर गायब हो गईला, ओकर बाद खाली हो गई। अब उनका बस उनकर आवाज सुनाई देत रहे। अब वो का कर सकेला? उ एक बेर ओकरा के पीछे से ऐसन मार देलस कि उनुकर माथा देवाल से टकरा के बेहोश हो गई। तबे उनका गुरुजी के आवाज सुनाई पड़ल, बेटा अपना आत्मा के ताकत से देख आ भगवान कवन ध्यान दिले। रौरा सभे के सब कुछ दिखाई दिही। भगवान के ध्यान कईला के बाद जब वो आँख खोले त देखले कि देवाल के पीछे लुकाई चुड़ैल अवुरी ओकर बाल दिखाई देता। तब जाके गुरु के बात के ध्यान उनका पर आ गई। फिर उ जल्दी से उनकर बाल कटवा देहले औरी जब उ जल्दी से ओकरा के मारे खातिर खंजर उठवले त उ निहोरा करे लगली कि तू मरद हऊ, हम मेहरारू हई आ हम निहत्था हई, तू हमरा के छोड़ के उ रोवे लगली। बाल काट के ओकर पूरा ताकत कमजोर हो गई। पहले त ओकरा पर दया आवत रहे, बाकिर जब गांव के लोग के दुख याद आयल त बिना देरी कैले उ अपना छाती के बीच से खंजर निकाल लेले आ ओ आँख के गड्ढा में आपन देह जरा देहलस। उनकर आत्मा चिल्लात इनार से निकल गए, हम लवटब, हम लवटब। गांव के लोग जब वो आत्मा के देख के डेरा गईल तब बाबा कहले, अब डर के कुछो नहीं खे, अब ओकर देह खत्म हो गए, अब तहरा कवनो नुकसान ना हो सके। एही से विराट इनार से निकलल। फेरू गांव के लोग बधाई दे के कहलस कि अगर आप ना रहती त पता ना हमनी के का हो जाता। तब विराट कहलन कि इस सब भगवान के कृपा हा। तब बाबा गांव के लोग से कहलन, अब ए इनार के पानी खुशी से पी सकत बानी। गांव के सब लोग पानी पी के बाबा के इज्जत कइले। एही से जोर से बादल गयल आ बरखा होखे लागल आ गांव के लोग खुशी से नाचत रहे। फिर ओ गांव में फिर समृद्धि भइल।
दोस्त लोग ही करिया चुड़ैल के कहानी रहे। रउवा लोग के पता चल जाए कि रउवा लोग के कैसन लागल। बाकिर अगर कवनो आदमी एक सुख खातिर इतना हत्या कर देला तो उ सुख ना आत्म सुख ह काहे कि भगवान भी ऐसन लोग के शरण तक ना देवेले। के जाने कि बाबा जी खुद भगवान बन के आयल होखी है।